तो भैया जैसे कि अभी आप थंबनेल में देख रहे हैं खेसारी लाल यादव के एल्बम के पोस्टर, जब ना एल्बम के नाम है झगड़ा। यही गाना के आपके गा के सुनाई तो ये वीडियो को जरूर पूरा देखब। अगर थोड़ा सा भी अच्छा लगी तो एक लाइक हमें जरूर कर दे। और अगर आप चाहते कि भोजपुरी के कोनो भी लेटेस्ट गाना सबसे पहले आपके देखे के मिले तो सब्सक्राइब करें हमारे यूट्यूब चैनल DRL एंटरटेनमेंट और पाएं हर भोजपुरी गाने का अपडेट हमारे चैनल से। कहें से कि हम अपने चैनल पर एक से बढ़कर एक हर रोज नया वीडियो लेके आल कर ले भोजपुरी के। तो चलें आगे वीडियो करते स्टार्ट। तो चलिए आपके गाना सुना देते हैं खेसारी लाल यादव के जो ना एल्बम के नाम है झगड़ा। ये गाना का खेसारी लाल यादव और शिल्पी राज दोनों लोग गाए हैं मिलकर। अरे मान कर छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई। अरे मान कर छोड़ दी कइल पढ़ाई, होला स्कूलिया में बहुत लड़ाई। थके कौनो गाटा खींच ले बा दुपट्टा हमार जीवा जरा दिले बा। तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा दिले बा। तोरा अखिया के कजरा जान झगड़ा करा दिले बा। मुँह मारो पढ़ला के हमरा आगे बढ़ला के लागत बाबू बड़ी डर। झूठ पढ़े जात बारू तब तू डेरात बारू कैले बारू चारो भगदड़। तारा कहला से पढ़ल का छोड़ दी तब बोला कवना के देह धके कोड़ दी। तोहर पागल बाटे मती हमर होई दुर्गति बाटे निंदिया उड़ा देले बा। तारा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा। तारा अखिया के कजरा जान झगड़ा करा देले बा। तो भैया कैसा लगा दर्शन? अगर अच्छा लगा थोड़ा सा भी तो एक लाइक हमें जरूर कर दे। चलिए आज की खातिर बस इतना ही, फिर अगले दिन कोई नया वीडियो लेके आए। तब तक खातिर नमस्कार, जय हिंद, जय भोजपुरिया समाज और चैनल के भी सब्सक्राइब जरूर करें।